भाई, किसे भी गाम में, गाम की किसे छोरी की बरात आ री है, उस छोरी का ब्याह है, तो बरात में किसे भी माणस के गैल अगर कोई भी कहा सुणी हो है या कोई वारदात हो है, तो वा घटना तो उस पर्टिकुलर जगह पे हो जाएगी, लेकिन जब वा बात औरां धोरै पहुंचेगी तो वा उस गाम की बेइज्जती है, वा अकेला उस लड़की आले परिवार की बेइज्जती नहीं होया करै। कई छोटे मोटे मामले आपने देखे होंगे प्रेम प्रसंग के, कि लड़का लड़की का प्रेम प्रसंग है, उसका चलते वा मंडप पर तै भाजगी, वा ब्याह तै एक दिन पहले भाजगी, छोरी नै भाजणा था, छोरी की जगह सासू भाजगी, छोरी न्यू बाट देखै है, सुहागरात तै पहले भाजगी, सुहागरात के पाछै भाजगी, हफ्ता पाछै टूम ठाकरी लेके भाजगी। ये घणी ए घटना इब ताईं थमने देखी होंगी प्रेम प्रसंग में, जिनमें दोनों ढाळ का प्रेम प्रसंग हो। इबकाल जो मैं प्रेम प्रसंग बता रहा हूँ, वो थोड़ा सा अजीब सै। राजस्थान के कोटा की घटना बताऊंगा, 2 मई की। भाई, दूल्हा जब फेरे लेण खातर आवै है, तो किते ट्रैक्टर के ऊपर बैठा ल्यावैं हैं भाई, दरी गेर के, किते भाई बढ़िया बहुत सारा ब्योंत हो तो किते हाथी पे बैठा ल्यावैं हैं, कोई रथ कर ल्यावै है। अर घणखरी की जगह थमने बेरा होगा, घोड़ी के ऊपर बैठा के ल्याया करें चौपाड़ में तै। लोगां पता है दूध प्याण जाया करें, पाछै छोटी मोटी रस्म परस्म हो है, उसके बाद घोड़ी पे बैठ के भाई रोटी पाणी बराती गैल गैल खाई जाए, खाणी पीणिया, फिर कूदी भी जाए डीजे के ऊपर। ये तमाम चीज हर गाम में हो, थमने सुथरी ढाळ बेरा होगा। 2 मई नै शाम नै बारात आ री थी। राजस्थान के कोटा जिले का खातीखेड़ा गाम है एक, अर या लगभग 50-60 किलोमीटर इनतै दूर एक इंद्रपुरी गांव है, उड़ै तै बारात आ री थी। तो भाई ब्याहण खातर आ रहा था सारा, दोनों बड़ तै तैयारी पूरी थी, रोटी पाणी लगा रखी थी। तो समरा बेरा है भाई, बारात नै एक बार भाई लुगाई पताई देखण जाया करें, दूल्हा का चेहरा, दूध दाध प्या के आया करें, ये रस्म रस्म होगी। इतनै दन सा भी ढळ गया। बारात 4 एक बजे पहुँच ली थी, चौपाड़ में ठहरा थी भाई। संस्कृति की ढाळ होया करै, हिंदू सभ्यता की ब्याह शादी, हरियाणा राजस्थान की थमने बेरा लगभग लगभग सेम सेम सै। तो भाई फिर बोल्या कि भाई बारात की चालण की तैयारी करो, नहीं नहीं था, और सब ने बोल्या भाई चलो ठीक है। घोड़ी आ गई, घोड़े के ऊपर बैठा दिया, आ चालता भाई डीजे बाजे आगे। तो भाई कोई बार तो कोई नाच्या ना करै, तो परस्था दो ढंग आगे चाली, इतनै न्यू दो चार गाड़ी गुड्डियां में बड़के घूंट घाट मारया यार, पाछा अपणा नाचण लागे, आज मेरे यार की शादी है। तो भाई ब्याह शादी के है, जिंदगी में एक बार हो है, और इसमें लोग खूब इंजॉय करें, करणा भी चाहिए, इसमें कोई वो कोनी। तो डीजे आगे बढ़िया डांस ले रहा था, तो सरकाता सरकाता भाई टेम तो लागा ही है। देखो, इन्हें दिन दहाड़ै शुरू करया था, 7 एक बजे शुरू करया, 7:30 होया, 8 होया, 8:30 होया। उरान बराती ज्यों ज्यों शाम ढलते ढलते डीजे के ऊपर बड़ी संख्या में आ रहे थे, गाड़ियां में बड़ बड़ के पैक पैक मार कर उनका जो लेवल थोड़ा थोड़ा बढ़ता जा रहा था। और क्यों सादे थे वो टेंट में बड़कर रोटी खा के अपने उल्टे बस में बैठ जाते। दूसरी तरफ इस्से गाम का 22 साल का एक विष्णु नाम का छोरा, जिस लड़की की शादी थी वो उसतै एक तरफा प्यार करया था। एक तरफा प्यार नै अपणे भाषा में कह रही धंगताणा। वो धंगताणा करया करता कि भाई या छोरी तो इस गैल तो मैं ब्याह कराऊँ और भाज के ब्याह करवाऊँ। ये इस छोरी की हिम्मत क्यूकर होगी कि या किते और ब्याह करे। तो भाई चढ़ मान गया इस बात की हो। भाई हो सके है इन दोनों में पहले बातचीत होती हो, प्रेम प्रसंग चाल्या हो, उसके बाद सोच्या हो, दिमाग लगाया हो, भाई गाम की गाम में ब्याह शादी तो हो ही नहीं सकता, ठीक है, इतना दिन यारी दोस्ती थी, इब काटा मारां हां, नई जिंदगी की शुरुआत करां हां, बढ़िया बात है भाई, सोची तै। लेकिन लड़की ने शायद सोच ली, इसने अपनी गरारी बदली कोनी, इसकी गरारी एक गैर में घूमण लाग रही थी, ब्याह करूँ तो इस छोरी तै मैं करूँ। यो सेहरा बांध के आ रहा, माथे पर टोपी टेक के घोड़ी के ऊपर न्यूर नु घेटी हलाण लाग रहा, यो इस गाम में आ क्यूकर गया? और जिस घर में जिस छोरी के साथ शादी इसने करनी थी, इस गाम आले ने, उस दहलीज पर जाण तै रोकण का इसने प्लान बना लिया। अपने दो दोस्तां तै बात बताई, बोले, यार, इसी बुरी कार होगी भाई, इस चीज में कौन साथ देगा? जो इस्से एज ग्रुप के, तो इस्से एज ग्रुप के दो बालक जिन्हें ढूंढे, तो उरान बराती गाड़ी में बैठ बैठ घूंट मार मार आवैं थे, पैक बना के आवैं थे। तो यो भी गाम के एक टिब्बे के ऊपर बैठा था, बढ़िया डीजे की आवाज़ इसके कानां में बड़ै थी, और ज्यों ज्यों आवाज़ उस घर कै लवै आती जाती तो इसकै तकलीफ उतनी होती जाती। तो ये उतने भार्या पैक टिब्बे के ऊपर बैठ के बणाण लग रहा था अपने फिर यार दोस्तां कै भी। तो बस चालते चालते टेम हो गया लगभग 9:45 का, 9:45 का टेम हो गया। तो भाई घुड़चढ़ी जो थी, दूल्हा जिसके ऊपर बैठा था, ये रह गए छोरी आले घर तै लगभग 500 एक मीटर दूर। अर परांत वो पूरे चच्चू हो लिए तीनों के तीनों। एक बात पे इनका पाट घूमण लाग रहा, लगता है कि हिम्मत क्यूकर होई, लक्ष्मी नारायण नाम का यो दूल्हा म्हारे गाम में, जिसनै मैं एक तरफा प्यार करण लाग रहा हूँ, उस गैल तो मैं ब्याह करूँ, या हुई क्यूकर? तो भाई थम तो सोच रहे होगे कि भाई हो सकै है इसने कि मैं माला तोड़न का प्लान बना रहा हो, हो सकै है रोला रबदा बनाने का प्लान बना रहा हो, या फिर सन्नी देओल ढाल मंडप में जाके न्यू कह या तो सिर्फ मेरी है, मेरी नहीं तो किसे की नहीं, डी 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 करके गोली चलाना। इसा तो काम इसने करना ना था कि मंडप ती पुग जाए, क्योंकि मंडप धोरै जाती है तो इसकी सुताई ऐसी हो जाए, इसने लांबा बता दिए गाम का है। इसने सोची बाहर गए हैं और बाहर आला के ऊपर देखो जोर गाम का चले जाया करे। तो 500 मीटर दूर था जब यो बोतल अपनी खाली कर गई, उन्हें बगा की काख के तळै कर भाज्या आया मोटरसाइकिल के ऊपर। दोनों जो यार दोस्त थे इसके, उनने गैल बैठा रहा और उस साम टांग रहा कतनी गुंडा आला चक्कू। अर भाई स्क्रीन पर तस्वीरें देख लो भाई, बराती नाचण लाग रहे, बरातियां भाई लेडीज भी आ रही थी, रिश्तेदार भी आ रहे थे, सारे भाई बहुत खुशी थे। अरे भाई, इब तो 500 मीटर रह गया, आखिरी डांस है, यो डांस ले लो और उसके बाद तो न्यू कहेंगे चलो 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 चलो, और पाछे तो रिबन राबन कटवाना देखा, साली सूली खड़ी आऊंगी, फिर वह मांगेंगे भाई नेग सैग जो हर पा फेरा पे देखांगे, हंसी मजाक कर भाई फेरे देखांगे, सबका चा मन में था, क्योंकि फेरा पे चौगरदे की भाई पड़ोस पड़ोस की भी लुगाई इकट्ठी हो जाए रही भाई, थोड़ा बहुत भाई फोटो फाटो हो जाए, आशीर्वाद देना बाद में, ये चीज़ देखण का चाह भाई लुगाई पताइयां का भी और भाई घर का भी, रिश्तेदारां का भी, सबका हो है। तो सब आखिरी डांस लेण ला रहे थे। यो भाई आया विष्णु, 22 साल का, बढ़िया चाकू टांग रहा, कित्ते ल्याया था बेरा ना। और भाई आस्ते आस्ते यो बरातियां के बीच में आ गया, गैल गैल इसके दोनों पंठे वे। यो बरातियां में आके, भीड़ में आके सरकता हुआ भाई नंगा करे भाई, ओहो, अड़े तो भाई इस घोड़ी पे तो मैं बैठना था, इस पे तो डीजे आगे तो मेरे यार नाचने थे, यो हो के रहा है। यो न्यू ना सोचा कि भाई गाम की गाम में के सोचण ला रहा था, किस सोच का परिणाम है, के करने की मन में यो गलत मनसा पड़ रहा था, उसके ऊपर कति ध्यान नहीं। यो तो मतलब पूरी फीलिंग ले लिया, गाने गुने सुनकर, फिल्मां देख कर, भाई प्यार में तो जान कुर्बान करनी हो है, तो जान खुद की कुर्बान ना करनी, इसने जान कुर्बान करने की सोची दूल्हे की, बटेऊ की, जो घोड़ी पे बैठा। और ऐसी सरक गया भाई, भाई कित ध्यान रहा है, इतनी भीड़ है, दूल्हा तो न्यू सोचा भाई कोई रिश्तेदार होगा या कोई फोटो खिंचाना आता होगा, दूर का रिश्तेदार का रिश्तेदार होगा भाई, कि मैं आशीर्वाद देना आता होगा, सौ ढाल के सौदे हो जाए, ना ध्यान रहे। भाई धोरै सी गया, दोनों लड़दू गया, अरे बढ़िया प्लान बना रखा था इन्हें पहले। कोट पैंट पहन रहा, आपकी स्क्रीन पर तो लाई तस्वीर देख लो, सोते ढाल बैठे यार भाई, बराती जो नाचे थे, उड़ै ध्यान इसका आगा डीजे कानी, राजी हो रहा खूब। काढ़ के चक्कू घोड़ी के धोरै, मन्ने बताई थर ते जा लिया था, आ करके न्यू गदाया गद, गदाया गद, इसने पासू में गो दिया चक्कू। चक्कू गोती है भाई, भाई दूल्हा ने तो बटेऊ ने तो बचा दी डांडे, भाई दर्द होगा तो भाई कलकी तो मारेगा। और कलकी मारती है, उरै हाथ लगाया और भाई पीड़ा हुई तो गद्दे पड़ा घोड़ी ते नीचे, उड़ै तो डीजे बंद, अफरा तफरी। और ये चक्कू लेकर फिर और इनने थोड़ी बकवाद करी है तो दो तीन बराती और घायल हो गए, बैठ के उल्टे मोटरसाइकिल पर काकर पड़ गए। भाई बाहर के हैं, वह सोचा कि बरा के अड़ा आ गया होया और के होण लाग रही, हाथ का तो न्यू समझ में ना आवे। भाई चक्कू मारया है, खून खान दिखे हैं, पाछे बेरा पाट्या न और बरातियां न तो। अब भैया इंसिडेंट हुई के, यो मार का चक्कू अपने यारा के साथ फरार होड़े ने। भाई जीन बच गई, कित फेरे लेने थे, कित बराती न्यू सोचे थे, रिश्तेदार मंडप सज रहा, बामण बैठा, तैयारी हो रही, और बराती रोटी खा लिए घणखरे जो बस में चढ़नी हो, हर भाई, भाई पी प्या के डेड हो लिए, और तगाजा हो ना जान का, वो तैयारी पकड़ रहे पूरी। मेन मेन जो अपने सर्कल में रिश्तेदार में गेस्ट थे भाई, वह नाचण लाग रहे भाई, बाट देखें रिबन काटण खातर भाई, सारे छोरी के कुणबे आले और साली थी, वह सारी की सारी जो थी, वो छोरी की भाण थी, वो सारी बाट देखण लाग रही। ओड़ै बढ़िया जोश, चौगरदू के रिश्तेदार आ रहे। खबर आई कि भाई दूल्हा के ऊपर हमला हो गया। इब हमला हो गया तो जान बचाणी जरूरी कि भाई फेरे लेणे जरूरी? न्यू थोड़ी बेरा हो भाई, चोट लागी है वा के बेरा कितनी गंभीर हो, डॉक्टर बताओगा जाके। साइड दे गाड़ी मंगाई, गाड़ी लेकर साइड दे कोटा अस्पताल में पहुंचाया। डॉक्टर बोले, भाई चोट लाग रही है ज्यादा। तो रिश्तेदार और बामण बोले, ठा ल्यो सौदा नै भाई। रोटी राटी बणा राखी थी, प्रबंध कर राख्या था सारा। के ना हो है, छोरी आळा का के खर्चा नहीं लागता, मन्नै बता दो, कई लाखां में पड़ा है। घणा ए लाग जा, खाण पीण में भी लाग जा। बामण का, मंडप का, टेंट का, यो सारा सौदा उत की उत ताम झाम जाम हो गया, बंद करणा पड़्या। बामण उल्टा भेजणा पड़्या, डॉक्टर बोल्या सीरियस है। और आज 2 तारीख होगी, इब तई इस दूल्हे की हालत गंभीर बणी हुई है, क्योंकि सेंसिटिव जगह पे वो चाकू के धारदार धार उसते वार हो गए। माणस की सोच देखो तम, इसका जोर उस छोरी के ऊपर नहीं चाल्या, उस छोरी ने इसते मना कर दी। तो भाई साहब, इसने इतनी हिम्मत है, इसने अपणा प्रेम, इसके अपणा लारसा, इतनी इसके अंदर जो हवस थी, वा इतनी प्रिय लागै थी कि इसने किसे दूसरी माई के जाए के ऊपर जानलेवा हमला कर दिया और वो आईसीयू में एडमिट आज के दिन। हथियार तै तो इसने वार करया दूल्हे के ऊपर, लेकिन गाम की छोरी तो, गाम की छोरी तो सबकी एक जैसी हो है भाई, भाण बेटी जितनी हो है। या बात जब सुणन में आई तो गाम में पहुंची, गुआंढ में पहुंची, सारा इस बात का जैड़ा जैड़ा बेरा पाटा है, सब न्यू कह, बड़ा गंदा आदमी था जिसने यो कार्य करी। करणा था तो पहले करता, और ना बस की बात है तो भाई कोड ना हो। ये ओछी और तुच्छ हरकत सै, नीच हरकत सै ये। गाम में जो बटीवार है, बरात आ रही है, उस दूल्हे के ऊपर हमला करणा। माला तोड़ ली या फिर छोटी मोटी इंसिडेंट आगा पाछा ती होगी, भाज गए, ताज गए, ये तो बहुत होणी सुणी होगी। लेकिन 500 मीटर मंडप तै पहले, और जब सारा घर का रिश्तेदार बाट देखें, बामण अपणे फूलां तोड़न लाग रहा है, खील बीजणे के ऊपर धरवाण लाग रहे, ये सारी तैयारी परान तो पूरी होण लाग रही है, उरा तो यो काम हो गया। आज भी हालत नहीं सुधरी है। तो भाई, इस ढाल के इंसिडेंट में देखो, सर्राट तो चौगरदू होए जा है। वार चक्कू तो इसने दूल्हे के ऊपर करा, लेकिन इसका वार आर्थिक तौर पे भी, सामाजिक तौर पे भी उस गाम के ऊपर भी पड़ गया, और वार इसका उस छोरी आले के ऊपर भी पड़ गया, क्योंकि बहुत बड़ा बोझ, वो सारा सौदा उसने फेर करना पड़ेगा। शिकायत दी भाई, शिकायत दिया पाछे पुलिस प्रशासन वाले पूछे, पहलवान जी। ना, ना, बस 2-4 मिनट की रह रही है, बना ही ली। ना, ना, बना, बना, बना। तो भाई पुलिस आला धोरै बात पूछी तो पुलिस आला तो इन्वेस्टिगेशन करेंगे। उनने सीसीटीवी फुटेज देखी, गाम आला धोरै के दो इधर बूझी, बुझा भाई इस मोटरसाइकिल पे ये आए थे और बरात में बड़े थे, बेरा पाट गया। और थोड़े मोड़ी नया पीढ़ी का बालकां ने भेद भी हो कि भाई पहले इन दोनों बीच में के था और तकलीफ किसका है। भाई छोरा छोरी का आपस में रिश्ता बेशक ना हो, लेकिन कोई कोई छोरा ऐसा हो है जो अपना सर्कल में उइयां उड़ा दिया करे, भाई या छोरी तो मेरे गैल बतलाओ है, इस गैल तो मैं ब्याह करूँगा। यो सौदा करके मतलब बेरा पाट गया, इसके ऊपर वार करणिया कौन है, तो क्लू मिल गया। मोबाइल की लोकेशन ले ली, मोबाइल लोकेशन तो बेरा पाट गया, ये था और इसका साथ ये था। तो भाई पुलिस वाला में भी छो जाए, गाम भी इकट्ठा होगी गया, भी बेइज्जती होगी या तो भाई, मतलब गाम में कोई भी छोरी का ब्याह है, बटेऊ के ऊपर हमला कर दिया, आज का दिन वो जानते हैं, उसकी बढ़ रही है, मौत और जिंदगी तै जूझ रहा लगातार अस्पताल में, आईसीयू में है, तो गाम की बेइज्जती भी होगी इसमें। तो गाम वाले सारे इकट्ठे हो गए, चौकी में गए, रिपोर्ट सपोर्ट दी, एसपी धोरै पेश हो गए, तो एसपी ने भी सीधा निर्देश दे दिया, भाई इन्हें पकड़ के लाओ, कित्ते दी था। एक कित्ते थे था, एक कित्ते थे था, और दो कित्ते थे था। पुलिस वाला ने 24 घंटा के भीतर पकड़ लिए और पकड़ के उकड़ू बैठा दिए, कान पकड़ के। आपके स्क्रीन पे तस्वीरें देख लो। इब ये बिल्कुल सीधे हो रहे हैं। इनके गोड्डे भी तोड़े बताओ हैं, गोड्डा ऊपर पट्टी बंध रही है इनके। और इनका जलूस काढ़या सारे गाम में पुलिस वाला ने। जलूस काढ़ण का काम बिल्कुल थम न्यू कहोगे गैर कानूनी है, न्यू पड़ताली नहीं करना चाहिए, लेकिन इसने किसा काम करया? मन्ने कहा भाई, हर चीज़ का कोई भी गलत काम हो, उसका एक सामाजिक दंड भी हो है और कानूनी दंड भी हो है। कानून मान ले कई इसी चीज़ हो, कानून तो जो घर तै भाज रहे हैं, गाम के भाण भाई का रिश्ता, उनने भी प्रोटेक्शन दे दे है ब्याह कर ली तो, लेकिन सामाजिक तौर पर तो वो ठीक कोन्या ने। तो इसने सामाजिक गलती बहुत बड़ी करी थी, जो सनातन धर्म की मान्यता है उनके ऊपर सीधे तौर पर धब्बा है। बारात तो कई जगह पूजी जा है, राजस्थान में इतने इतने हैं, पाद होए जा। हरियाणा में भी मान ले बटेऊ हो तो भाई किसा का बटेऊ आ रहा तो पड़ोस में लुगाई या कोई भी हो भाई, 10 रुपये देकर आशीर्वाद दिया करे भाई, चाल दी छोरे नै, कोई मान तान देकर विदा करा करे। चाहे बस स्टैंड पे भी दिख जावा, हो है कि ना हो है। अर ये इसने के करी, अपनी खुंदस का चक्कर में इसने वो पूरा का पूरा सजा होड़ा मंडप ओड़े डटवा दिया, रिश्तेदार वापस चले गए। इब तक अस्पताल तै डिस्चार्ज ना होया तो फेरे होणे कित थे? इसे माणसां की रैली काढण का अलावा के करणा चाहिए? यो केस एक इसा केस है जो भरम पालने हैं बाळक इस पीढ़ी के इस उम्र में, अक मैं आऊँगा, तेरे फेरे नहीं होण दूंगा, न्यू कर द्यां, न्यू कर द्यां, तो कई तो फोकी मारया करा, इसने मार के घूंट साची कर दी। तो ई ढाळ का वारदात और ना हो, इसलिए वीडियो नै ज़्यादा से ज़्यादा लोगां तक पहुँचाओ। और गाम की गाम में ई ढाळ की कार होण लागी तो फिर बचेगा के तुम्हारी संस्कृति? तो कमेंट करके बताइयो, इन जैसे मजनुआं के साथ जो एक तरफा धंगताणा करे हैं, इनके गैल कानूनी सजा तो होणी चाहिए, सामाजिक सजा इनकी के होणी चाहिए, बताणा जरूर भाई। नमस्कार।